हे राम, क्यूँ इबकी बार इतनी गर्मी गेर दी? गात का जमा दलिया हरांदण हो रह्या सै। ले, थोड़ी वार लोट जाऊं, जमा सांस सा आ जाता है। माए! हाँ। के करण लाग रही सै? तासां की बाजी खेल के बैठी सूं अर दूसरी चौकड़ी की तैयारी कर रही सूं। चौकड़ी की तैयारी? माए, बावले कुत्ते ने तो नी पाड़ ली? के ओली पोली बात करण लाग रही सै? ए, तू छोड़ ना इन बातां ने, तू नू बता, कॉलेज तै इतनी तावली क्यूकर आगी? माँ, के तावली आगी? आज मास्टर की बहू का छोरा हो गया। फिर तू के दाई थी जो जापा काढण ती तावली छुट्टी करके आगी? हाँ, मैं लागू थी उसकी बड़ली ननंद, मन्ने बजाणी थी काशी आली थाली, तू भी खा लिए गूंद। रे भाभी, के थाली सी बजाओ सो? लागे के मैं खुशी का बाणा है। देखे, मिठा मैं जरूर खा के जाऊंगा। मैं मिठे का बहुत करड़ा लाड़ा सूं। आजा, ओकटी से मुंह आले, देख क्यूकर पां दाबता आवा सै, चोरां की ढाला। काका, चा घर ते पी के आया है, अक घरां जाके पीवेगा? ए बेटी, चा तो मैं घर ते पी के आया सूं अर आड़े भी पी लूंगा। देखे भाभी, मैं तो तेरे धोरै आया था, एक जरूरी बात करणी थी। मन्ने बेरा सै, तन्ने कौन सी बात करणी सै। म्हारे काटड़े की कुल्ली टूट री सै अर भैंस म्हारी सै खाली। तेरा सौदा कोना बणा आड़ै। ओहो, आज मैं भैंस का सौदा करण नी आ रह्या, और ए बात का सौदा करण आ रह्या सूं। बेटी, तू भीतर नै जा, मन्ने तेरी माँ तै जरूरी बात करणी सै। जाऊं माँ? जा भीतर। जा। मन्ने अपणी बेटी पूजा खातर है ना, एक छोरा देख्या सै, बहुत बढ़िया खानदान। हैं? इसा खानदान रुक्क के रोले का। अर छोरा, ओ हो हो हो, इसी पतली घेटी का, लांबा, छैल गाभरू कती। सरदारे। हाँ। या तो बात बहुत बढ़िया बताई तन्ने। हाँ। पर नू बता, छोरा करे के सै? करे के सै? गुणां की खान सै खान। उसके काम धंधे सुण ले। सामण में चंदे बांध के मोर बण जा सै। भादवे में डेर उठा के गूगा मना आवे सै। रामलीला के दिनां में दामण पहर के नाचे सै। जिसी दिवाली आवे, बम पटाखे अर फुलझड़ी बेचे सै। बता, के कसर रहगी? फेर तो तन्ने सही ए कही। हाँ। वो तो गुणां की खान सै खान। और छोरा पूरा 36 गुणी सै। बता के करणा सै? अर इसा रिश्ता बार बार नी मिलता। करणा के सै? तू इस रिश्ते पे मोहर लगवा दे। अच्छा। तेरी गुट्ठी पक्की। ए भाभी, या बात सै ना, तो आज ए ले। हाँ। अच्छा, राम राम। राम राम। चंदगी की बहू मरे पाछे चंदगी का घर इसा हो गया जणु नरे डेरे आले मोडे की तरियां हो, ना कोई छमछम अर ना कोई झरनाटा। अरे रामफल, इब किसी छमछम अर किसे झरनाटे? अरे झरनाटे तो जब उठ्या करते, जब ओमी नाई की बहू दामण कुर्ती पहर के अर आड़े तागड़ी बांध के छमाछम पाणी ल्याया करे। रे सरदारे, तू के ओमी की बहू की बात करे है? उस टाइम तो तू भी करड़ा होके इस ढाल खड़्या हो जाया करता, ज्यूकर आर्मी का जवान सावधान पोजीशन में खड़्या हो। अरे रामफल छोड़, न्यू बता, तेरे छोरे का रोग कटवा दूं? मेरे छोरे का रोग कटवा दे? मेरे छोरे के, के कुत्ता खांसी हो रही सै? अरे खांसी की नहीं, इब तो उसके फांसी घलवाण की, यानी ब्याह की बात करूं था। हाँ? मेरी निगाह में एक छोरी सै, बोल कै तै बात करूं? अरे सरदारे, फूक नै उस छोरे ने, वो ना सै क्याहें दीन का। तू न्यू कर, उस छोरी गैल मेरे गेड़े कटवा दे। मैं भी उस बरोली में खंगार गेर गेर के काल हो लिया। अरे बूढ़ड़े, तेरा खंगार हो गया चमनप्रास है, जो 5 मिनट में बरोली भर जा सै। अर शमशान जाण के टेम में तू चुबारे में खाट घालण की सोच रह्या सै। अरे ना ना बेटे, मैं अपनी ना कहूं था, मैं तो तेरी कहूं था। तेरा ही ब्याह करवाऊंगा। तो भाई रामफल, जब थारे बात समझ में आ गई हो, तो छोरी ने देख लो, और भाई शुभ काम में देरी के। काका। हाँ। छोरी के देखणी होती? हाँ। लंगड़ी, लुल्ली, काणी, सारी चढ़ेंगी मेरे। तू यो सौदा पक्का करवा। अरे ओ छोरे, तू चुप हो जा। चाल भाई सरदारे, छोरी देखण चालांगे। ले भाई, शुभ काम में देरी के, बाकी मेरे आला काम भी याद राखिए। रे सरदारे, तू चिंता ना करे, तेरी 2.5 तोले की गुट्ठी पक्की। पूरी। अच्छा। बिरड़सी लड़ा देंगे काका। ले तो फिर चलो। हाँ। शुभ काम में देरी के। हाँ। चाल भाई। अरे रामफल। हाँ भाई। तम चालो भाई, मैं जरा मूत के आऊं। अरे भाई, जुलाब तो मेरे भी लाग रही सै। मेरे तो बस में करड़ी दाब लाग रही थी। मेरा तो जी न्यू करा था कंडक्टर की गोज में कर दूं। फिर करया क्यों ना? अरे न्यू क्यूकर कर देता, वो इस गधे के बच्चे का मामा लिकड़्या। बाबू, थम भी कती नकली सो, मैं बड़ूंगा भीतर, देखूंगा के हमला हो मेरे पे। चल आ जा। हाय राम, हाय राम खा ली, हाय राम खा ली, यो यमदूत कड़े तै आ गया, हाय राम। ए सासू मखा राम राम। तू बता, घी बूरा घर नै सै अक बाहर तै मंगाओगी? डट जा, मन्नै एक बार जुत्ती ठा लेण दे, फेर तन्नै कसार देसी घी में घे के खवाऊंगी, घे के खवाऊंगी। ए भाभी, ए भाभी, ए क्या करे है? ए, क्यों इसका बाजरा सा कूटण लाग रही सै? सरदारे, हाँ। मैं तो आराम तै सोऊं थी। हाँ। मेरे सिर पे खड़ा होके करेलिए के ढाळ आँख पतलै था। पर मन्नै नू बता दे, यो सै कौन? और तो और, मन्नै यो सासू कह था। चौधरण, फिर छोरा के गलत कह था? चौधरण, तू न्यू क्यूकर बोल्या? री भाभी, क्यों मखाणे बरगी आंखें नै काढ़े सै? ये पूजा नै देखण ताईं आ रहे सै। अच्छा, अच्छा। हाँ। मैं तो न्यू सोची, कोई कैंची कै धार लाणी है। चौधरण, कैंची कै धार तो मैं जवानी में लाया करता, इब तो मेरी आंख्यां का तोर कती घट गया, इब मन्नै वो काम छोड़ दिया। अच्छा, अच्छा, सरदार न्यू करो, आ जाओ, बैठ जाओ। हाँ, बैठो, बैठो। आ जाओ चौधरी साहब, आ जाओ। भाभी। हाँ। न्यू कर, एक बार पूजा नै बुला दे। सरदारे। हाँ। छोरी नै तो बुला लूंगी। पहले इनका नाम, गाम, अता पता, किमे तो बता। चौधरण, मेरा नाम सै रामफल, अर मैं पुराणे शुगर मिल धोरै गंदे नाले पर रह्या करूं। अच्छा, अच्छा, तू वो ए रामफल सै के, जो सन 88 में व्यास कॉलेज में पढ़्या करता? एक दिन तू घणी दारू पी के गंदे नाले में पड़ गया था अर सूर तेरे मुंह नै चाटै थे। अरे सूं तो मैं वो ए, पर तन्नै गलत सुणी सै। वे सूर नहीं, सूरी थी। अर तू वो ए सै ना, जो स्कूल के टाइम छोरां गैल खो खो खेल्या करती। ओ बेटे बाबू, मान गए तेरी खचाई नै। ओ बुगले भगतो, बंद करो अपणी इस रासलीला नै। अरे इन बाळकां का सूत बैठ लेण दो। माँ, के रोळा सा करण लाग रहे सो? बाबू, या छोरी सै, या छोरी कोन्या, पूरी हडम्बा सै हडम्बा, पूरी ऊत 420। या मेरे गेल स्कूल में पढ़्या करती अर मन्नै रोज मास्टरां पै डंडा गेल पिटवाया करती। अर तन्नै नी बेरा, इसकै खाज आली बीमारी भी लाग रही सै। अरे ओ, डट जा, मतना पाड़ै घेटवे नै। खाजली मैं कोनी, तू सै। तू ए सारे दिन डोलियां पे घिसणी करता हांड्या करता, अर कदे कदे तो घिस घिस के तेरी खाल भी पाट जाया करती। ए बेटी, तू ए मान जा, घर आए माणस गेले नू नी बोल्या करते। रामफल, कती ए घोट के पीवेगा इसनै। माँ, ये आँख लिकड़ के पड़ जाएंगी। ओ बाबू, क्यों इन आंख्यां का तोर घटावै सै? मर ले ढूंढ मत लिकड़ ले आड़ै कै। अरे छोरे, तू मतना बोले। मन्नै थोड़ी वार न्यूए बैठा रहण दे, कोए साल और जी जांगा। ए छोरी, क्यों तू मस्ता री सै? के कमी सै छोरे के बाबू में? ना, ना, छोरे में। माँ, तू अड़े क्यों बैठी सै? चाल भीतर। अर थम भी चालो अपणे घरां। भाज ले, और के कुर्ते तरवा के मानैगा। चाल माँ। अरे रामफल, अरे, अरे, ले भई सरदारे, खड़्या नाश हो गया। गूठी का जुगाड़ किसे तरियां नहीं हो सकता। बाकी मेरा नाम भी सरदारे सै, यो ब्याह तो मैं करवा के मानूंगा। तू अड़े खड़ा खड़ा मुंह पाड़े जाइए, कोई मुर्गा ना फंसाइए। किसे मुर्गे फंसाऊं? गैलडी पर गाम आळे गलज गए थे, तैं तो भाजगी थी। मेरे इसे बांगड़ मारे थे, जणै पेणे मार्या करैं कुत्ते के। फिर इब के करया जा, किमे तो राह काढ कमाण का। हेलो, के मीटिंग सी बैठा रहे हो? आ जा भाई सरदारा, के मीटिंग बैठावां थे, ना तो किमे काम अर ना किमे खाण नै। अरे जमा बावली बूझो, मेरे होते तम ठा ली। मेरी एक बात सुनो, तमने एक इसा धंधा बता दूंगा। बस मेरे ऊपर छोड़ दो सारी चीजां नै। मन्नै दो मुर्गे फंसा राखे हैं, अर जी ढाळ मैं कहूं नै, उसे ढाळ कर लियो। थारा हिस्सा थारे घरां पहुंच जागा, और के चाहिए? Our new तो बता, करणा के सै? करणा तो कुछ नहीं है, हैं? जी ढाळ मैं कहूं, उसे ढाळ कर लियो। थारा हिस्सा थारे घरां पहुंच जागा। ठीक सै भाई सरदारा, नू बता, वह मुर्गे कद हलाल करने हैं? अरे, शुभ काम में देरी के? मुर्गे तो कुकान ला रहे सै, कुकड़ू कू, जाके मूछणे हैं। आओ मेरी गेल्या। राम राम भाई रामफल। अरे राम राम भाई सरदारे, आजा बैठ जा। बैठ गया भाई। अरे, या छोरी कौन सै तेरे गैल? अरे रामफल, पाछली बार तो मामला बिगड़ गया था, इब तेरे छोरे खातर या छोरी लेके आया सूं। अरे रामफल, या तो बहुत बढ़िया बात। बेटी, तेरा के नाम सै अर कै पढ़ रही सै? मेरा नाम सै राणी, अर लोग मन्नै प्यार तै चोरणी कह दिया करैं। अर पढ़ कोनी रही, कढ़ रही सूं मैं। अच्छा, अच्छा, ठीक सै। भाई सरदारे। हाँ। मन्नै रिश्ता मंजूर सै। अच्छा। तू तावळा गरेड़ा कटवा। भाई, इसा है, एक बार छोरे तै और बूझ ले, फिर बाद में कदे बड़बड़ करे। अरे तू मरण दे ना उस खूंटा ठोक नै, तू तावळा ब्याह करवा। भाई रामफल, बात इसी सै, देखे घणा ब्योंत तो सै नहीं, बाकी वो चुन्नी आला प्रोग्राम ठीक रहेगा, है ना? चुन्नी पे अपणा ब्याह ले जाइयो। अरे एक बात और, इनके सोण सै के छोरा भी ओल्हा करके फेरे लेगा। भाई। हाँ। यो तो उनका कसूता सोण सै। इसा सोण तो हमने ना तो कदे देख्या अर ना सुण्या। पर चाल कोई बात ना, हमने तेरी सारी शर्त मंजूर सै, तू यो काम निपटवा। चिंता मत करे, 2-3 दिन में तंबू गाड़ द्यांगे। हाँ, ये? हाँ, चल। अच्छा, राम राम। राम राम भाई, राम राम। मेरे ध्यान सै, अरे तू टेंशन ना ले। राम राम भाई, राम राम, तेरी दो बेली। अरे भाभी, राम राम। राम राम देवर। आज या किसी मूसळी ही पकड़ के ल्या रहा सै? इसते तो अपणी पैंट भी ना संभलती। ए भाभी, मूसळी नहीं, यो लालू सै, मेरा मतलब नया पिलूरा, अपणी पूजा के ब्याह खातर ल्याया सूं। अच्छा, अच्छा। हाँ। छोरा तो ठीक सै, पर यो इतने लाम्बे लाम्बे बाल कर रह्या, सांग में नाच्या करे के? मैं सांग में ना नाच्या करूं, यो तो आजकल का फैशन है। फैशन? तावळी सी निपटवा दे काम नै, फिर मन्नै दिहाड़ी मारण भी जाणा है सरदारा। दिहाड़ी मारण जाणा है? मैं कुछ समझी नहीं। ना, ना, इसा है भाभी, बड्डा ठेकेदार सै, साइट भी संभालनी पड़े सै इसनै। अच्छा, अच्छा, अच्छा। बेटा, तू नू कर, ठेकेदारी नै छोड़, ये ले 10 रुपये, अर तू है ना, मलाई आला दूध पी लिए ना, गर्मी बहुत घणी सै, तन्नै कितै गस आ जाएगी। ए भाभी, इन्हें गस गस नहीं, चाहे मिर्गी आ जाइयो, बाकी तेरी छोरी का पेट जरूर भर देगा। ठीक सै, ठीक सै, फिर तो मन्नै यो रिश्ता मंजूर सै। हाँ, तो भाभी इसा है, इन 2-4 दिनां में बढ़िया सा दिन देख के वो चुन्नी आला बाणा कर देंगे। पर म्हारा तो एक यो छोटा सा कमरा सै। हाँ। म्हारा फेरे दिवाण की जगह तो कोन्या, अर इसमें सामान पड़्या सै। ले भाभी, कर दी ना भाई बात। तू क्यों चिंता करे सै? तू नू करिए, छोरी नै लांबा सा घूंघट करा के अर अपणे घेर में आ जाइए, उड़ै इनके खागड़ से टपा द्यांगे। ठीक सै। हाँ, ठीक सै भाई। ठीक सै तो राम राम। हाँ, राम राम। आजा बेटे। पिलूरे, तन्नै जबरू बणा द्यांगे। घणा ही टेम हो गया, इब लग नहीं आए। कित रह गए सरदार? मतलब, अरे ये आ गया। आ मेरा बड़ा। अरे सरदारे। हाँ। या राम प्यारी आड़े क्यूकर? अरे डट्या रह, छोरी के माँ बाबू कोन्या, कन्यादान करेगी, ज्यांतै बुला राखी सै। सरदारे। हाँ। रामफल आड़े के करे सै? री भाभी, किसी बावळी बात करे सै? छोरे का बाबू कोन्या, कोई गठजोड़ा बांधणिया भी तो चाहिए ना। अच्छा, अच्छा। ज्यांतै बुला राख्या सै। ठीक सै। हाँ, हाँ भाई, मैं आग का जुगाड़ करूँ हूँ, फटाफट फेरे ले लो, ठीक सै? ठीक सै भाई, ठीक सै। मैं मंत्र बोल दूंगा। आजा छोरी, बोलो ना। ओम हरि ओम हरि ओम हरि ओम। ले बांध ल्यो। आ न्यू बोल्या रे। आ वर नै घाली वधू के माळा। राम प्यारी का हो गया मुंह काळा। आंख्यां में पड़ रह्या सै इसके जाला। ओम स्वाहा। डटो। के बात होगी? यो के बैंड लाग रहा सै तू? अच्छा भाभी, गलती होगी, मंत्र दूसरा बोल दूंगा। आ वधू चली वर के द्वार, रामफल हो जा घणा बीमार, के फूल लेकर जावांगे हरिद्वार। ओम स्वाहा। रो। हाँ। तू के करण लाग रहा है यो? के बात होगी? गलत मंत्र पढ़े सै। गलती होगी। चलो, ओम त्रिगड़ी धान कत्ती दा धाती धा धा स्वाहा। अर भाई मुर्दे के पां दक्षिण की तरफ करो, मुर्दे के पां दक्षिण की तरफ, अर मुंह में तुलसी का पत्ता भी गेर दियो, थोड़ा सा गंगा जल भी। काका, तू ये किसे मंत्र पढ़े सै? तेरे नासां में जलवा दे दूंगा। ओ, मुंह ढक। ओ, फेरे पै मुर्दे का के काम आ गया? ओ लंगूर बांदर, तू मेरे गेल फेरे लेवै था? ओ रेल में कंघे बेचण आली, तू थी, डट तन्नै मैं ही बताऊंगा। डट जा, तन्नै मैं बताऊंगी। रे, ओ, ओ, रुको। राम प्यारी, ये बाळक तो भाज गे, इब आपां के करां? करणा के सै, रामफल, तू रंडवा अर मैं रांड। न्यू करां, आपां ए दोनों फेरे ले ल्यां। ओ, फिर बाट क्यां की देखो सो? कोशिश करण लाग रे, चौगरदे घूम जाओ। हाँ। ओम त्रिगड़ी धान धाती धा धा स्वाहा। सतर भीतर भरेणियम ओम स्वाहा। रे काका, ओ बाबू, यो के कर रहे सो थाम? माँ, यो के करण लाग रही सै? रे बेटे, हमने तो थम लोग लुगाई बनाणे सोचे थे। हाँ। थम तो लोग लुगाई बणे कोन्या। हाँ। हमने सोच्या हम दोनों ब्याह करके, हाँ, थमने भाण भाई बना द्यां। हैं? हाँ।